মোনালিসা কেটে ধরে মোনালিসা আসি মোনালিসা কই কেটে দূরে ছাড়ি দিল মতে সেখানে রাখি দেল পুকুরে কিছু মনে ମୋ ବାବା ଏମିତି ବ୍ୟସ୍ତ କଣ କଣ ପାଇଁ ଏମିତି ହଉଛୁ ମୁଁ ଗୋଟେ ଭିଲାନ ତମେ ଗୋଟେ ଏମିତି ଦଉଛ ଯେମିତି ଭିଲିଆନ ମାନେ କଣ କଂସ ଆଉ କଂସ ଭଳିଆ ଆସିପାରିବ ଦ୍ୱିତୀୟ ପିଉଷ ତୁ କଂସ ଭଳିଆ ଦେଖା ହଉଛୁ ନାହିଁ ଏ ତ ମନ ନାହିଁ ତ ନିଶ୍ଚୟ ଚୁପି ଏଇଠି ଶୁଛି ମୋ ବାପାଟା ଶୋ କିଏ ଡାକୁଛି କିଏ କହୁଛି ମତେ ଖେଚୁଛି କିଏ ଡାକୁଛି ରେ ଦେଖ ରେ ଆଚ୍ଛା ତୁ କିଏ ବେ ମୁଁ ବେ ଇଏ ଚିଞ୍ଚୁ ତ ମରଣା ତୁ ସଟର ଭିତର ଦେଇଛୁ ସିଏ ବାଇରେ ଅଛି ତୁ ଦେଖି ନାଉ ଜାଣୁନ କେମିତି ତ ମାଇ କହୁଛି ସଟର ଖୋଲ ଆଚ୍ଛା ତୁ ଆଚ୍ଛା ତମେ ଝିଅ ନା ଲାଟିସ୍ ମାନେ ଝିଅ କିଏ ଲାଟିସ୍ କିଏ ଅଭଦ୍ର ଟିକେ କଥାବାର୍ତ୍ତା ବୋଲେ ଝିଅ କିଏ ବହୁ ସେଇ କଥା ଡାକୁଣି ଆଚ୍ଛା ତମେ ଝିଅ ନା ବହୁ अरे डाकुई किया झाड़ा में किया बेटा किया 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 तब खबर सुनी ମା ଗୋଟେ ଶିଖେଇ ପାଇଲାନି ନା କଣ ये बिलो सरा सरा पानी ताजी गुड़ मरा कुंडे हलानी ये ससल लगे गलगल लगे ये ससल लगे कुंडे हलानी तो मां तो सिके बालन ना এই पेटुर बुंजिया আমাটা সটর খোল দিয়ে দেখ क्या घर को जीव ना I love you I love you चाहू जीवन सब राती सब दिन सब राती सब दिन ये क्या है অনানে কানে ধরছো এটি রবি অনেক अच्छा सुंदरी कौन तमे कुआडे आइছো चाकरी पाई चाकरी पाई आइছো हां कोन तो आइছো लो बात गाइची बात खाइছো हां हाउ कोन खाइছো डाल गाइची डाली खाइছো हां बोलिया बोली ना पानी बोली ताकू कर दे दिले पानी पानी अरे मो पुओ को सुला झाड़ा आउला ये ता गुओ खाइছি आउ कोन खाइছো लो आउ कोन खाइची आउ पेला खाइची बे तू पेला खाइছো हां केते बेले सब करे खाइची अच्छा हुए ना हाय अच्छा सुंदरी कोन आ गोटे काम करि पारिबु कोन जति चाकरी दकान टिके बैक डांस मारी कोन हल्ला बैक डांस ओहो ब्रेक डांस अच्छा या पर क्लियर